क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। ॐ
अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे
प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्।
क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोम प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौम प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुध प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनि प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोम प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौम प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुध प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनि प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्।
अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ
प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौम प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुध प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनि प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहु प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतु प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्य प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोम प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौम प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुध प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्। ॐ
क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। ॐ
क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ
प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। प्रचोदयात्।
क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ
क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्राङ्गाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। ॐ
धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्रांगाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे ताम्रग्रहाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्। ॐ वीराय विद्महे वज्रांगाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्। ॐ बुद्धिदायकाय विद्महे वाक्शीलाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ वाचस्पते विद्महे ज्ञानदीपाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। ॐ दैत्यगुरवे विद्महे कविकल्पाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ शनैश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नः शनिः प्रचोदयात्। ॐ नागमुखाय विद्महे सिंहिकागर्भसम्भवाय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात्। ॐ धूम्रकेतवे विद्महे
प्रचोदयात्। ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः सोमः प्रचोदयात्।